प्रदीप ठीक कह सै, पीसे तो इसके काम आवेंगे, अर आगे 100 आणे हैं पीलिए प्यालिए के, जब दे देंगे। के बात है, मंडासा आले सारे ने अपने जिसा लावे है के? मेरी बात सुन ले, म्हारे बरगे गोरे चिट्टे तो कित्ते भी नहीं पाणे। तू देख लिया अपनी औलाद, जे मेरे पै जागा तो न्यारा पिछाण्या जागा, अर रहोगा तेरे पै तो अंधेरे में तो स्याणी चून मार मार के टोहणे पड़ेंगे बालक। फिर एक और सवाल है मेरा। बोल। तेरे बाप को थोड़ी बहुत बुद्धि कोन्या के कि छोरी किस घर में ब्याहण लाग रहा हूँ और छोरा किस ओहदे पे है। ओहदे का भी बेरा है और म्हारी औकात का भी कि मेरा बाप मन्ने कितना दे सके है। लेकिन सीधी बात या है, हम दहेज के बिल्कुल खिलाफ हाँ। माँ। हाँ? ये तो नास हो गया। के हो गया? तू नू कहती, ब्याह के बाद में जो मांगणा मांग लिए, वो तो खड़ी नाटगी। नाटगी? हाँ। न्यू किस लिए नाटगी? वा तो साफ साफ शब्दां में नाटगी। बोली, हम दहेज के खिलाफ सां, ना हम दहेज देवां अर ना मेरे भाई का ब्याह में दहेज लेवां। हमने इस बात का मतलब कोनी कि वे दहेज लेवे या ना लेवे, पर हम लेवांगे। उसकी बात तो मानू लागे है कि उनका तक भी ना मिलना पाने। मैं तो दुख इस चीज का हो रहा है, तने बचा खुचा रुपया किमे ब्याह में लगवा दिया और वो तो पहले ढूंढ में लगवा दिया। क्यों चिंता करे से तू? मने कोमल कह दिया करे, जब घी सीधी आंगली ता ना लिकड़े ने, तो उस आंगली ने मैं टेढ़ी करना जाणू सूं। समझ में आई बात? अर माँ, उस टेढ़ी आंगली का अंजाम किमी भी हो सके है। अंजाम की चिंता तो मैंने कदे करी है कोन्या, जो ईब करूंगी, वा तो ल्यावेगी। और कौन माँ बाप इस तरह से जो अपनी बेटी ने किमे धन ना देवे? बोली, म्हारे तो पहला बताना था, इब तो कोई फायदा कोनी। ये तो दुनिया नू कहेगी कि थमने लोभ से, मतलब थारा नाम खराब होगा। होण दे म्हारा नाम खराब। मेरी बात सुन, बुला उसने, उससे तो बात करूंगी मैं। बोलण ने के सीएम लाग रही है, वो तो बोल के भाजी आओगी, मने मेरा तरारा मारना पड़ेगा। तमन्ना, तमन्ना है। ये देख, इसने मजा तो मैं चखाऊंगी। हाँ माँ। के सुणन लाग रही सूं मैं यो? के हो गया? थम रपिये अर गाड़ी देण तै नाट गए। के चाहो थम? तो गलत भी के कह दिया माँ, सही ही तो बोली हूँ। हम दहेज के खिलाफ हाँ तो खिलाफ हाँ, और इस चीज ने हम ही बढ़ावा देवांगे तो फिर के फायदा होया इतने पढ़े लिखे होने का? इससे बढ़िया तो अनपढ़ रह जाते तो सही था। हमने तो ना कही थी तू इतनी पढ़, तेरे बाप ने रुपया कोन जोड़े तेरे खातर, उए धक्के मार दिए। अब मेरी बात सुन, ये भाषण है ना, फिल्मां में अच्छे लागे हैं, रियल लाइफ है ना। रियल लाइफ में भी अच्छे लागे हैं, जे अपनी लाइफ में अपनावे तो। और हाँ माँ, के कह है, तेरा बाप ने रुपये कोन जोड़े? जोड़े। मेरा बाप की पूरी जिंदगी की कमाई या खड़ी, इतनी पढ़ा दी, लिखा दी, कामयाब बना दी। थारा हाथ में है, थम नौकरी करवाओ हो कि ना करवाओ, तैयारी करवाओ हो कि ना करवाओ। करवाओगे तो के बेरा मैं भी अच्छी पोस्ट पे हो जाऊँ, फिर 70-80 हजार रुपये तो मैं भी ला दूंगी थमने महीना के। कमाई है या और के है? फिर काम चल जाएगा? के बात, फिर भी कोन चाले? और के भरोसा तेरी नौकरी लग गए, ना लग गए, फिर हम कित बड़ांगे? तो तैयारी तो करवाओ। और के मेरे भरोसे बैठे हो? के समझ के लेके आए हो? बहू लेके आए हो, कोई एटीएम मशीन लेके आए हो? मेरी बात सुन, बहुत बोल ली से, मने चपड़ चपड़ जबान चलती ना अच्छी कोन लागती। जितना कहा है ना उतना कर ले, ना तेरे में मिट्टी तेल गेर कर ना आग लगा दूंगी। पागल होगी के माँ? तन्ने बहू के लाड करने चाहिए, अक नई नवेली है, प्यार दिखाना चाहिए, घर गृहस्थी का बारा में बताना चाहिए। पर तू तो मन्ने मारण की तैयारी करण लाग रही है। इब्बे तैयारी करी कोनी से, पर कर दूंगी, जो मेरी बात ना मानी तो। एक बात बताऊं, जब बेटा तेरा है तो भाई मेरा भी है। जब तू खुद एक औरत है तो मेरी माँ भी एक औरत है, मेरा बाप भी है, भाभी भी है, सारे रिश्ते नाते हैं। फिर? पर थारे अक्कल कोनी आवे, थारे समझ में भी कोनी आवे। क्यों? भगवान ने थारे तो बेटी तो दी कोन्या। थमने के बेरा एक बेटी का कन्यादान के होवे है? और ये चुटकी बजा बजा के धमकी दो हो ना, ये धमकी कोई भी दे देगा। मेरे भी घर के हैं, तो थोड़ा हिसाब तै। मेरी बात सुने, ना बोल रे तो तू कति फद्दू मान गई। थम भी ना बोल रहे के? और इस तै बत्ती के करोगे? ओ लेफ्टिनेंट की औलाद, फालतू तो भाषण देवे मत, समझ गई ने? मैं जो कहूँ ना, मेरी बात ने ध्यान तै सुन लिए। कान खुले हैं मेरे, अर आँख भी। डरूँ कोन्या इन धमकियां तै मैं। अर ना मैं फोन करके नू कहूँ मेरे घरां, अक मेरे साथ पहले ही दिन के बन रही है। मेरा बाप की हिम्मत आली बेटी हूँ मैं। देखूंगी थम कब तक चालो हो अर मैं कब तक। कुछ खाणा पीणा, चाय नाश्ता, काम हो तो बता दियो, बाकी इन फालतू बातां खातर मेरे कन टाइम कोन्या। के बन रही है यार, है? यार माँ, सारी तेरी करी धरी है। आई बात ध्यान में? मैं कहूँ था, लगन तै पहला मुंह फूक दिया अगलां का। पर ना बेटा, जो मांगणा है ना, आणे के बाद मांग लिए। इब या तलवार आई सै, इब ना सिराणा तले धरेगी, अर घेटी पर धरेगी। ये दहेज कौन देवे? इसका तो बाप भी देवेगा। तू देखे जा, इसके गेली के कारनामे रचूं मैं। प्रदीप, तेरे ती कई बार कह ली। देख ले, इब देख ले इसके काम, कितनी उल्टी चाल है। मैं उरे नै आंगा लाऊं, आप खुद नूं नै लावै है। तो तन्ने बताई थोड़ी है मेरे तै, कित आंगा लाणा, बता तो दे। बटन लाग रे, काक लाग जाएगा। इतना ना खींचे भाई, किसे मजदूर ने बुला ले रे, इसका लाग जाएगी चोट, घर का काम और खुट जाएगा। नू क्यूकर बुला ले माँ, दिहाड़ी लागे, इसका जी बळे है धोरे तै रपिये देती आणा, और इनके बीच में मेरा चाहे हाथ कट जाओ। एक बात बताऊं के तन्ने, जमींदार का ब्याह रखी है, और जितना काम खुद करांगे ना, वही दो रुपये बचेंगे। दिहाड़ी पे तो सारी फसल लगा दे, फिर खाओगी के? ले, देख लिए होंगे कंजूस के काम है ना, एक दिहाड़ी में तेरी सारी फसल लाग जाएगी के? भाई लड़ो मत, तेरे बाबू ने कह दूंगी, वो आप करवा देगा। आपे कर लूंगा मैं। मेरी बात सुन माँ। नू कोन कहा करे, दो तीन दिन पाछे वो छोरी आकर फेर मोड़ पे तमन्ना तो को आई ने, और फोन करया था मन्ने, वो मास्टर जी ने स्कूल में हूँ। शाम ने कोशिश करी, जिद बंद बतावै था, मेरे तो कहानी समझ में कोनी आई। रे किते घूमण घामण चले गए होंगे। तू भी न्यारा ए सोचे जा है। पहले तो नू सोच के ना थक्या करते, कद सिक जाओगी छोरी अपनी ससुराड़, इब उल्टा बुलाना हो रहा है। या बात तो मैंने इसती पहले ही कही थी, अक याद आवेगी तेरे। इब देख तीसरे दिन ओढ़ के लाग गया इसका। फोन में न्यारी ए बाळकां की बात सुणन लाग रही थी। वो बींद कित्ते कोन जा रहा, उरे पड़्या स्कूल में। बटेऊ है शाणा, थोड़ा इज्जत तै बोल ल्यो। रे छुट्टी ना मिली होगी, और दो दिन पाछा आ जाएंगे। अरे ना, एक बात बता, तू मन्ने कित पेरिस की टिकट कटवा ले आया था, तू कित तै डाक ले आया था मन्ने? रहण दे ना भुंडी शकल की। मेरी बात सुन माँ, मैं जा आऊँ तो। के करेगा जाके? बोला हो रहा है के? बसा लेने दे ना अगली ने अपना घर। ठीक है काजल, रहने दे, तेरी जरूरत ना जान की। आ जाएगी चार पांच दिन बाद। तो भाई तो लेने जाया करे। तो नया नया ब्याह होया है, डट जा माड़ा हा। तो एक काम कर ले फिर, वो तेली बुआ धोरे फोन कर ले। देख, ना तो मैं उरे फोन लिए बैठी, घर ने फोन पड़ा है, जाके ना कर लूंगी, ना सबर आ रहा तो। दूसरी बात, अगर तमन्ना का जी ना लगेगा ना, आप भाज के फोन कर लेगी, जानू हूँ मैं उसने इतना तो। देख ले, मेरी सुसरी भंगी आँख्यां आली, अपने आप बात बनाने ला रही है। जितना कहा जाने उस पर भी अमल कर लिया करे एक आधी बार। तेरा फोन करने का फर्ज कोनी बनता? फर्ज तो मेरे के बेरा के के बने हैं, फिर सारी आगली पाछली सोच के चालना पड़े है। इब्बे फोन कर दिए मन्ने, के होगी उसके ससुराल में? अक देख, इब्बे ते दूसरे के फोन पे ते बात करन लग गई। ये ल्यो, ये तो बिचौलिया तै भी गई गुजरी हो रही है। नू बता, जिद रिश्ता करवाया ने, उस टाइम पर तो नू कहती मेरी सागी बुआ है। तो सागी बरोबर होगी, जब मेरी बुआ की जिठानी होगी तो। फिर एक के घर में रहो, एक के परिवार के सदस्य हैं। बाबा, ठीक सै, घर जाकर कर लूंगी फोन, आड़े ना लड़े, सब सुनन लाग रहे हैं खेत में। सुनन लाग रहे हैं खेत में। कह तो दी इसने, कर लूंगी जाके, तू भी गेल पड़ ले प्रदीप। तीन चार दिन हो गए। कर ले अपने तार बांध ले, चाल री माँ, ये तो न्यू है। बाकी यो उसती कह दिए दऊं, मास्टर जी ने नू कह दे, अच्छी बात तो है कोनी, नई नई रिश्तेदारी बता, अगले फोन पे बात करने खातर तरसन ला रहे हैं, कुकर पैर पड़ेगी या? अपनी बाण ने बे, मैं आप करवा लूंगी फोन। अपनी बाण ने एक फोन दे दे, कर लिए बात 24 घंटे। कही थी मैंने तो उसने, यो सारा सामान है, उसने एक फोन और लिया तो छोरी खातर है, जित तो मूल नहीं माने। तारड़े खेंच के जाने पड़ेंगे, डांगरा ने सारी ज्वार की यात्रा कर दी। अरे ओ गंजेड़ी, इस खंडर जगह में क्यां खातर बुलाया हूँ? यार मेरी बात सुन, देख, मैं मजाक का मूड में नहीं हूँ कती भी। चिंता हो रही है मन्ने तो। फिर क्यों बैठा है मुंह लटकाए? किमे बात सै बता, क्यों रोण हो रहा भाई? भाई, चार पांच दिन में तमन्ना का फोन आया था, हेलो तक भी कोनी बोली, रोए रोए गई। एक डेढ़ मिनट चल्या फोन, मैं तो पूछूं था बेबे, के दिक्कत होगी है, किमे तो बोल के बता, पर उसने कुछ ना बताई। इब नू बता, ओड़ै जा के आवां अक के करणा चाहिए भाई? मन्नै तो नू सोच्या हरीश नै बुला ल्यूं, किमे न किमे सलाह तो देवैगा। बाकी चिंता आली तो बात सै यार, किमे तो बताणा था छोरी नै, और नी तो हेलो तो करे ही रे। अरे हो ज्या कोई ए, क्यूँ खामखा ए भड़क ठा रह्या है? नू देख, दिन एक होए बेबे ब्याह नै, अर दूसरा घर में जी लाणा के स्यान बात सै भाई। आस्ते आस्ते ढलदी ही ढलैगी, हो जाया करै मन उदास, इतनी गहराई तै सोचण आली बात कोन्या या। फेर यार, एक बार तो बोलणा चाहिए था, मानूं हूँ जी कोन्या लागै, लेकिन नू तो देखै कि भाई, भाई भी तो है, इस तरियां करेगी तो फेर उसनै भी चिंता हो जाएगी। के करणा चाहिए और नू बता, जा आवां? भाई, करणा के चाहिए? चाल फेर बेबे नै पाँच चार दिन खातर ले आवां, ताऊ नै पूछ ले। हाँ, बाबू तै बूझणा पड़ेगा, जे नू के नू चले गए ना तो दिक्कत बण जाएगी। नई नई रिश्तेदारी है, ताई भी बूझणी पड़ेगी। अर किमे वो घाल घुल के देंदी होगी किमे कोथली टाइप में, भाई सामान समून है। अरे समूना तो ले सारा ए करणा पड़ेगा भाई। फेर बात तो या भी है ना, कदे वो ना घाल लें यार, थोड़े तो दिन होए ब्याह के। नहीं घालेंगे ना, तो आपां बाहण तै फेट आवांगे। या तो ठीक सै। हाँ, या ठीक सै, उसका भी मन राजी हो जाएगा प्रदीप। और अपणा भी मन खुश हो जाएगा। भाई तै बाहण मिलै ना, जब न्यारी ए सीळक होया करै, आत्मा तो सीळी ए होएगी भाई। या बात तो ठीक है भाई, वो बात मेरै आज याद आवै। जित तो लड़ी जांदा, पहुंच जांदा, तू कद जाओगी उरै तै चाल के, चली जा फलाण धिक्कड़। अरे पाँच छह दिन में ना नू एहसास होया भाई, वाकई में भाण भाई का एक अलगे प्यार हो। वो तो चाल पड़ां ताऊ तै पूछ के, अर मन्नै कही थी, वो के रहा उस काम आला? कोनी मानै यार वो। देख, अपणे हाथ जोड़े कोन जावैं। अर हिसाब सिर दिया कह, दो बार अगले धोरै जा आया मैं। अच्छा। फेर भी वो नू सोचै है, मेरे पाँव पकड़ै अर किमे पीसे भी देवैं ऊपर है। नू कोनी बात बणै भाई। एक बात तो मेरे समझ में आगी प्रदीप, तन्नै अर मन्नै है ना, कामयाब होंदा नै देख के कोई राजी कोनी। भाई, दुश्मन तो घणे हो रहे हैं, साल्यां का हमने किम्मे कोनी बिगाड़या, अर फेर भी सेधण नै तैयार खड़े रहे हैं। कोई दिक्कत कोनी है, आपां नै उसकै जाणा ही कोनी। एक रास्ता अलग टोह्या हमने, उड़ै काम बण जाएगा। करया तो दुनिया भला ए आज थी, फेर आजकल भाई धर्म पुन्न का काम कोनी रह रह्या। अरे तेरे तै कै बार कह ली, माड़ा खुल के बोल्या करिए, जीभ नै चप्पल चप्पल करी जाए। वो मंत्री भी कहता, हमारा ससुरा बोले, 1 घंटा में बोल्या करै है कि जिद्दे काम बण जांदा। इतनी भीड़ में इतना टाइम ना होंदा, एक एक आदमी तै मिलेगा अगला। भाई, इसमें फाल्ट सै जीभ में, शीतला माता पै चढ़ा के आऊंगा, जिब ठीक होगी या। चढ़ा चढ़ुआ और बुढ़ापा में चढ़ाओगा के, कुआं कुआं तेरी लिकड़ जाएगी फूक सी, पूंदनी हो जाएगी जिंदगी की। मैं नू सोचूं था, किते कामयाब हो ज्यां रे, जे दोनों काम कट्ठे कर ल्यां रे, सवा मणी भी ला द्यां रे, या जीभ भी चढ़ा आवां रे। या कोनी कामयाब होवै, इसके चक्कर में कुआं कुआं तन्नै मुंडी चढ़ाणी पड़ जाएगी। सै तो गिरे उड़ा रहा है, उल्टा ही बोलिए, मेरा भला में राजी तू भी नहीं है, मन्नै लागै। रहण दे, मन्नै तेरा जितना साथ दिया ना, इतना इस धरती पे कोई साथ देणिया कोन पावै। हाँ, आ जा तू साथ देणिया। आ जा। चल, खुला मन है। घर नै चलांगे। सुणै है के? अड़ै नै आ। हाँ। तन्नै तेरे भाई पर फोन मिलाया था? हाँ, करया था। इसी के बात करी? 1.5 मिनट बात होई है। फिर बात करनी थी उतनी कर ली, 1.5 रे 1 मिनट के करेगी इसमें? तो फिर बात करी गाड़ी भाई? यो रे बात छोड़ो ना, के पागल हो रहे हो? अच्छा, मैं पागल अर मैं सनकी अर तू स्याणी। हाँ, के बात करी फिर तेरे भाई तै तन्नै? मेरे फोन में मन्नै कॉल डिटेल देखी है, 1.5 मिनट बात होई है। के जरूरत थी बात करनी? बार बार दोहराण की जरूरत कोन्या, एक बार में मेरे समझ में आवे है। भाण भाइयां की के बात होया करे, वे आपके समझ में कोन्या आवे। तो मेरी भी मजबूरी थी। कुण सी मजबूरी है? दहेज मांगणा, गाड़ी लेणा, पैसे लेणा, या मन्नै टॉर्चर करना। तू, इसका मतलब तू आराम तै समझे कोनी। के समझणा है तो बता। तू मेरै थप्पड़ मारण लाग रहा है, मैं तेरी मार खाण लाग रही हूँ। तेरी माँ मेरे ताने मारण लाग रही है, मैं सुणन लाग रही हूँ। दोनों की चीज सारी बर्दाश्त करण लाग रही हूँ, फिर भी थारै दिक्कत है। दिक्कत तो सै, जिस चीज खातर हम रोण लाग रहे हाँ, वा चीज ना होगी, तो और के करांगे? जिस चीज की जिद करण लाग रहे हो ना, वा ना आज पूरी होवे ना काल। मना कर तो दी, समझ में ना आंदी के? अरे तू किस माटी की बन रही है? मैं माटी की बन रही हूँ? थम अपनी देखो, थम क्यां के बन रहे हो? इतना अत्याचार करण लाग रहे हो, फिर भी समझ में कोनी आंदी। तो अलगी सी, नू कह दे, हाँ, सारा सामान आ जाएगा, धीरे धीरे आ जाएगा, संतुष्टि है मेरे। हाँ, मेरा बाप ने सारा सामान दे राख्या है जो उसने देणा था, पर जो या थारी फरमाइश है ना, या पूरी कोनी होवे। होवेगी, सारी जिद पूरी होंगी। जद मैं अपने आले पाऊंगा ना, तू तोता के ज्यूं नू कहेगी, हाँ, स्याणा आवेगा, सारा सामान आवेगा। सही कही आपने, आप गुलामी जानवरां पर करवा सको हो, इंसानां पर नहीं। या जबान है ना, मेरे और मेरी माँ के सामने नहीं चलनी चाहिए। क्यों, कटवावेगा जबान ने? कटवा दूंगा, कटवा दूंगा। आई बात ध्यान में? टेटवा मोच सके है, लात घूंसे मार सके है, जबान कटवाणा तेरे बस की बात कोन्या। तू नू ना माने। हैं? ये बता, सामान आओगा कि नहीं आओगा? ना आवे। ये तू नू कर है, तेरा ये कहीं देख मोच दूं। ना आवे। मोच, नीचे फेंक दे मन्ने ठाके। फेंक दे। मेरा छो कहीं ध्यान मत ले, बस एक बार। अरे जा, इसते बत्ती और के छो होवेगा? के होवेगा? मार, मार ना, क्यों रुक गया? मैं ना डरूं। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान प्यार करे। प्यारे की समझे ना तमन्ना, कमजोर ना पड़ना तन्ने। भाई। तू के करण आया था यो? भाभी क्यों मारा था? मेरी बात सुन, तू अपनी पढ़ाई पर ध्यान दे। इस घर गृहस्थी में पड़ेगा ना, तो पढ़ाई पर ध्यान ना रहेगा तेरा। भाई, फिर घर में रहूंगा, दिखूं तो ए, तू पटापट ला रहा था, के मतलब होया यो? प्रतीक, जिंदगी भाई नू ही ना चाले, ठीक सै? कोई घर उजाड़न आली आ ज्या, कोई बसावन आली आ ज्या, अर मन्ने तो कहीं बड़की ना लागती। भाभी कितनी शरीफ है, उजाड़न आली कड़त लागे भाई तने? एक बात बताऊं, सूधी छिपकली घणा मच्छर खाया करे, अर तेरे तै इसा के खुआ दिया उसने घोट के, जो तू उसकी मेर पर बोलण आ रहा? मेरे तै तो किम्मे कोन खुआया। अरे एक बात बता मन्ने तू, अपना गाड़ी रही, फिर तू गाड़ी क्यों मांगे है? वा ही खड़ी रहे है, चलाओ है कोई उसने? वा छोटी गाड़ी, अर मन्ने चाहिए फॉर्च्यूनर। बता, गलत मांगी है? भाई, गाड़ी तो फिर फॉर्च्यूनर तै बड़ी बड़ी आवे है, तेरे कब तेरा वा लेण जी करेगा, कित तै ल्यावेगा? तन्ने बेरा है, ये बहुत पैसे आले हैं, उस पर भी आंगली टेकूंगा ना, तो वा भी ल्या के देंगे। फिर भाई इन लड्डा ने कौन चलावेगा? तू चला, अर जै तेरे तै ना चले, तो घर के बाहर खड़ी कर दे, कद तक सुथरी तो लगेंगी। भाई, मैं तो ना चलाऊं अर ना खड़ी करूं, ठीक सै? क्यों भाई, के दिक्कत है तेरे? अपने पीसे की ल्यावां, जिब खड़ी करांगे अर जिब चलावांगे। मेरी बात सुन, आगे टाबर टिकर भी होने हैं, सौ खर्चे हुए हैं, अर नू बता, तेरे ऊपर कम खर्चा लगाण लाग रहा हूँ मैं? फिर लगाओ तो। फिर आगे भी होंगे, आगे भी खर्चे हैं सौ। फिर भाई करने पड़ेंगे, वे कत्ती पूरे पाड़ेंगे। कोई दिन तो वे सारा लगाओगे, अर आगे राम भरोसे। भाई बहुत गलत करण लग रहा है, मान जा। गलत तो तेरे तै, आराम समझा, समझ ना उतरे। तेरे तै ज्यादा ज्ञान है मन्ने, के सही के गलत, मन्ने मत समझा। भाई बस तेरी उम्र बड्डी है, तन्ने ज्ञान कोनी। किसे औरत पर हाथ ठाणा, ना तो ज्ञान की बात अर ना मर्द होण की। मेरी बात सुन, तू तो लुगाई कोनी, तेरे पर ठा सकूं हूँ। मन्ने बेरा है, तू उसका चमचा हो रहा आजकल। चमचे की बात सै भाई, सही कहूँ हूँ। निकल ले, नहीं तेरी देही और बताऊंगा मैं, मेरा पारा हाई हो रहा है। चले। संभल जा भाई, नहीं पाछै पछतावैगा। तू जा, है तेरा धरूं दो चार और रे। संभल जा। सिरा आगे ज्ञान बांटण नै, अपने डक्खर को देखण किताबां में। आजकल के बालक सिर पर चढ़ण लाग गए। मौसी, बस और तो के बात थी, जिब फोन करया ना, तमन्ना रोवै रोवै थी, बात किमे कोन करी। बेटा, बालक सै, एक आधी बार मन भर आया करै, तो थारे तै बात कर ली, बाकी इसी तो कोई बात कोन्या, जिसी तम सोचो। बातें तो कोनी होई। बात कोनी होई? अर इनकै धोरै फोन मिलाया, ये जिद नै बोले स्कूल में हाँ, अर घर नै आके इननै फोन बंद कर लिया। वो बैटरी लो होगी थी, स्कूल का इन्वर्टर हो रहा था डेड, और घर नै आतणी मैं सो गया। बस, या तो स्विच ऑफ रह गया। रिश्तेदार, फोन पाछै चार्ज भी होया होगा, घंटी घंटी भी देखी होगी आई होड़ी, पाछै कर लेंदा। माणस सां, चरावां ना हमनै, अर उम्र में छोटे हाँ, जड़ बहुत डूंगी है म्हारी। अच्छा, या डाढ़ी बढ़ाए तै ना माणस ना बण्या करै, थोड़ी बहुत अक्कल होणी जरूरी है। माणस तो डाढ़ी मूछ आळे हो हैं, ये मूछ कटाए होड़े तो जनानी होया करै। अरे ओ, अरे इंगटर समझा ले, यहाँ का झापड़ा मारूंगा, नीचे जाके पड़ेगा यो। रुक जाओ एक बार, अरे इस डटा हुआ। देखो जी, 4-5 दिन तो फोन पे बात कोनी हुई, तो फिर ना हुई तो फिर के तीर लाग गया, न्यू बता मन्नै, हैं? तेरी बेबे तो बढ़िया ढाल खावण लाग रही, पीवण लाग रही, आराम तै रहण लाग रही, कई चीज की कमी नहीं। सरिया करो हो, जणो किसे और के घर में रहण लाग रही सै। अरे हम भी उसके माँ बाप होंगे। हाँ मौसी, के सुणन लाग रहा हूँ यो? थारे तो तेवर ए बदल गए, तम तो बहुत गऊ बरगे माणस थे, न्यू क्यूकर? बेटा, गऊ बरगे तो हम आज भी सां, पर इसके बरगे रिंगट नै सींग जमवा दिया करें। ए माँ। मौसी, सींग तो संभाले जांगे, थारे पुंजड़ नहीं जामे माखी उड़ाण खातर, थारे मन्नै ढंग ठीक नहीं लागदे हैं। एक तो न रूसर बोल ले, के बोलण लाग रहा सै? मौसी। ओ भाई, मेरी बात सुन, देख, छोटी मोटी घरां में तकरार होती रहा करें, पर म्हारे तो वे भी ना हो रही, सच्ची बताऊं तो। अरे यो माणस किसा लेके आया तू? अन बोलण का लक्षण भी कोनी। कोई बात कोनी जी, कई बार दिमाग सटक जे इसका भी। अरे तेरी बेबे नै बुला ले, वो तो बूझ ले, कोई दिक्कत समस्या हो ना, हाँ। तो अड़े खड़े हम। कोई बात नहीं जी। तमन्ना, किन्नै जा रही मौसी? याड़े सै, कुछ काम करण लाग रही होगी। अच्छा। पर बेटा, अपणी भाण तै तसल्ली तै बूझ लियो, क्यां चीज की कमी हो तो। उढ़ाण पिराण में कमी राखते नै, खुआण पियाण में कमी राखते नै, पर इसनै नै सूर सिखा दिए बोलण का। कुकर बोल्या जाया करै बड़े छोटे तै। कोई बात कोनी मौसी। दिखा थारे ढंग मौसी, जिसा उढ़ाव पहराव। ओ पहलवान है, देखे, ऊंचा बोलण खातर मन्नै मजबूर ना करे। मास्टर सूं मैं, 100 घाटा पाणी पी राख्या मन्नै। आई बात ध्यान में? तेरे बरगे रिंगट देखूं मैं पूरे दिन। अर आगा तै मेरी बात सुन, राजी चाहे नाराज रह प्रदीप, मेरे घर में माणस नहीं आणा चाहिए। देखो जी, मेरी बात सुनो। इसतै पहले मेरी बेबे है वा, यो तो आवा करया ना होगा, मैं जरूर आऊंगा। हाँ, 100 बार आ, थारा घर सै, पर जीजा तै क्यूकर बात करी जाया करें, या चीज सीख के आइए। बात सुन साहब, तेरी तो सारी सुन ली हमनै। अर म्हारे तै को प्यार तै बात करे नै, हम उसकी खूब इज्जत करां। अर को म्हारे गेल लड़के चाले नै, फिर हम उसकी जात तार दिया ना। जात तो थम खूब तार दोगा, मन्नै बेरा है। थारी बेबे का रंग ढंग दिख गया था ना, जब बस समझ गया था मैं। क्यों जी, काम करण में कमी छोड़े है? बाहर तै आए जाए माणस की इज्जत कोन्या करदी? किमे तो खोट बताओ म्हारी में। इज्जत भी करे है, काम भी करे है, पर जो तर तर जबान चाले है ना, वो मेरे सहन ना होवे। गुन्ना आदमी किसे काम का कोनी होंदा। जो मुंह पर खरी कह देगा ना, वो कदे धोखा कोन देवे। थामनै इस बात की अक्कल कोनी। फिर? जरूर है बालकां के टीचर बने रहोगे, लेकिन जो ज्ञान होना चाहिए नी, वो मेरे हिसाब तै थमनै सै कोनी। मेरी बात सुनो, मेरे करेक्टर के ऊपर आंगली है ना, धरती पर ठाणे कोई पैदा ना होया है। मेरी बात सुनो ए, थमनै नेशनल परमिट मिल रहा है के तर तर जबान चलाण का? मौसी, हमनै तो किमे कोन कहा, तेरे घर नै आ रहे हाँ, जमा आराम तै बात करां हाँ, थामे माँ बेटा सिर पर चढ़दे आण लाग रहे हो। मौसी। जदे इज्जत तै बात करण लाग रही सूं, म्हारे घर नै आ रहे सो। या इज्जत है? आप बता दो जी। मेरी बात सुनो, हाथ जोड़ के गुजारिश है, अब बात नै है ना बढ़ाओ मत ना, उरे उरे दाब दो, नीचे चाल के चाय पाणी पी ल्यो। ठीक सै जी। साहब, हाथ तो हम जोड़ लेंगे, बस इतनी बात का ध्यान रखा करो, आप मास्टर स्कूल में हो, घरां नहीं। भाई, अचानक क्यूकर आए, बताया भी कोन्या थमनै तो, एकदम तै सरप्राइज दे दिया। अच्छा, हाथ कै के लाग्योड़ा है? ओहो, या तो छड़ी ल्याण गई थी, जब छड़ी लाग गई मेरे। माँ बाबू ठीक सै? ओड़े तो सारे ठीक सै। मेरी भाभी? लेकिन उरा कोई ठीक कोन लगदा मन्ने। कौन ठीक कोन्या? मैं तो सारे सही छोड़ के गई थी, के हो गया? उनके बिजली कोन्या पड़ रही। तमन्ना। जिस हिसाब तै पहला रिश्ता देख्या था ना, अक बढ़िया घर बार सै, बढ़िया परिवार सै, उसे कोन्या बेबे। उनकी जो बोल चाल सै ना, अर आए जाए माणस की जो इज्जत में करै हैं, उस ढंग ढाल तै म्हारी गेल्यां धोखा हो गया। छोरी कुएं में धका दी। ना, ना, इसी तो किमे बात ए कोन्या। दाम सही सलामत रहूं मैं तो, बढ़िया खुश मौज में, कोई दिक्कत कोन्या। और क्यां ए चीज की रोक टोक कोन्या। भाई, फ्रिज भी कति फल फ्रूटां का अर चीजां का भरया रहवै है। और मेरी सासू न्यू कहगी, "ना बेटी, यो सूट तो पहरना ही कोनी, दूसरा लेके आ।" और बस भाई, तेरा जीजा, वो तो बहुत ही अच्छा है। अच्छा है बेबे, जितना तेरा मुंह राजी है ना, उतनी तेरी आँख खुश कोन्या। अर हम बालक जरूर हाँ, थोड़ी मोए घणी समझ गए। देखिए भाई, किसी घुमा फिरा के बात करण लाग रहा है। मेरे तो आंसू और आगे थमने देख के ना, घणे ही दिन हो गए थे, मैं कहा जाऊं, जाऊं, बस फिर घर गृहस्थी का ऐसा ही वो होवे है, टाइम ना लग, बस कति नू हो गया था, सारी जिम्मेदारी एकदम तै आके पड़गी। इब आड़े की छोड़ के जाऊं तो फिर वाही संस्कार आली बात आ जाए, नू ही चली गई बिना बताया। हो जाए किमे गांव की लुगाई कह दे हैं तो। माँ तो मेरी बहुत अच्छी है, बस। ठीक है बेबे, सारा परिवार बहुत अच्छा है। इसा परिवार तो किसी दुश्मन की बेटी ने भी ना मिले, जो हमने मिल गया। तू उदास क्यां तै हो रहा है? बात भी उल्टी उल्टी करे है, ये सुन लेंगे तो के सोचेंगे? भाण भाई किसी गुटर गुर किसी बात करण लाग रहे हैं म्हारा बारा में। ठीक हो रहा बेबे, उदास ही हो। हम आनंदी हाव भाव देख लिए उनके, और तेरे दिखने लाग रहे हैं। बाबू ने कदे पांच आंगली कोन लगाई थी, न्यारे निशान दिखण लाग रहे हैं। ओहो, तेरे तो बहम हो रहा है, मानता क्यों कोन्या मेरी बात ने? आड़े भी तू मन्ने बेरा है, लड़ाई करण आया है, मेरे ते मिलण थोड़ी आया है तू। कोन्या करदा लड़ाई बेबे मैं तो। अच्छा नू बता, छोड़ सारी बात, माँ ने मेरे खातर के भेजा है? अरे इसने बेरा होगा, मन्ने कोन्या देख्या। है, इसका मतलब तू मेरे खातर किम्मे ना ले आया? नूए के लेके आया है रे? चीज तो बहुत घणी भेज राखी बेबे, फेर मन्ने इसा लागे है इस कैद में तेरे पे खाई कोन जा। बेबे, तेरी बात और उरे के हालात सब कुछ बयान करण लाग रहे हैं, लेकिन बाबू के ले आवांगे हमें, और जब सारी बातां समाधान करांगे। भाई, बाबू ने क्यां तै लेके आओगा, नू तो बता के जा, मैं आप पे आ जाऊंगी मिलण खातर, तू ना लेके आइए। जब भी ना आवे थी मैं सामने, आगे समझ जावेंगे। अरे माँ ने अर बाबू ने बेरा लाग जाएगा, क्यूकर बर्दाश्त करेगा बाबू ये सब? उसी के दियोड़े संस्कार थे, उसी ने समझा के भेजी थी, बेटा, परिस्थिति चाहे कैसी भी हो, उनका साथ ढलना सीख। माणस चाहे किसे भी हो, उनका साथ रहना सीख। मैं रही, मन्ने अपनी तरफ ते कोई कमी ना आण दी। पर इब आए, तन्ने थोड़ी बहुत भी नहीं सोची अपने माँ बाप के बारे में। तन्ने इतना बड्डा कदम ठा लिया, म्हारे ऊपर के गुजरन लाग रही, तन्ने बेरा भी से? तमन्ना, यो के कर दिया तन्ने? मन्ने नू कही थी, तावले आवांगे हम बाबू ने लेके न, इतनी देर भी कोन रुक्या गया। बार बार पूछी बेबे तेरे ते, एक बार तो बता दे रे, तो इस बात का समाधान हो जा रे, यो काम नहीं होना था इब। बावली, मुंह खोलती, बताती हमने, जे हम कुछ ना करते तो करती यो काम है। के बताती भाभी मैं कि मन्ने जन्म लेके गलत करया, कन्या रूप लेके गलत करया। जिस बाप ने हमेशा हालातां ते लड़ना सिखाया, इतने अच्छे संस्कार दिए, उसके संस्कारां ने मैं गलत साबित कर देती। तो यो करके के तन्ने सही करया है? बेबे, मन्ने एक बार बता दे, म्हारी तरफ ते के कमी रही? कोई कमी ना रही भाई। तो फिर यो इतना बड़ा कदम क्यों? सारी कमी मेरी है, मेरी किस्मत खराब है। ना बेटी, तेरी कोई कमी कोनी। इन्ने लाड कोडा ते पाली थी हमने, अर इन्ने के हाल कर दिया मेरी बेटी का। मन्ने बेरा पाट गया बेबे, कित रोल सै यार। कोई रोल कोना भाई, रुक जाओ। तो के लेक्चर दे था? मन्ने नू बालक पढ़ा रहा, मन्ने नू शिक्षा देवा तू। छोड़ दे। अरे, तमन्ना, मन्ने कुछ ना भाण की हालत देख ले, के करण लाग रहा है। प्रदीप, बैठ ना, संभाल ले। तमन्ना। यो टाइम आवड़ तावड़ में चल कोनी। बेटी, तमन्ना। बाबू, हो सके तो मन्ने माफ कर दिए। इनने संस्कारी बहू ना चाहिए थी बाबू। ए बेटा, माफ तो मन्ने कर दे। इनने पढ़ी लिखी बहू भी ना चाहिए थी। इनने तो दहेज आली बहू चाहिए थी बाबू। इनने गाड़ी, बेबे उठा लो, चल। गाड़ी चाहिए थी। तमन्ना। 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 तन्नू। तमन्ना। ए तन्नू। तमन्ना। ए मेरी लाडो। ए मेरी लाडो। तमन्ना। तन्नू ए। ए बेटा तन्नू। तमन्ना। बाबू! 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 तमन्ना। बाबू! बाबू! क्या हो गया? बाबू! क्या हो गया? बाबू, तेरा बेटा इतना मजबूत कोन्या कि दो दोआं की जिम्मेवारी संभाल लेगा। बाबू उठ, बाबू उठ, उठेगा बाबू तू, उठिए बाबू। श्याणा, इब म्हारा के होगा? तू तो बेटी की गेल ले गया। ताऊ उठ, उठ ताऊ, मेरे बाप कोन था? इतना बाप ना होण की कदे कमी महसूस ना होण दी। कुण पीटेगा ताऊ हमने, कुण डाटेगा? खड़्या हो एक बारी। ताऊ। बाबू उठो नहीं बे, बोलो बाबू। हिम्मत राखो जी, नू ना करो। दोनों के दोनों चले गए। कूका भी किसके सहारे रवांगे? बाबू, या सजा देणी थी तन्ने मेरे तक? या तो बात बात पे मेरे खातर मार खातर चल्या करता के मेरी कमी काढ्या करता तू। तू कामयाब कोनी हो, तू किम्मी कोनी करे तू। बाबू के होटल में चला है, ये किसके होटल में जाऊंगा मैं? धोखा दे गया बाबू तू, धोखा दे गया। भाई, इब तो काम हिम्मत तै लेणा पड़ेगा। चल, ताऊ ने लेके चलांगे। ना भाई, ताऊ ताऊ ने नहीं, बेबे ने भी लेके चलांगे। ना बेटा, बहू का दाह संस्कार तो आड़े ही होवेगा, अर आड़े सुथरा लागेगा। हैं? मेरी भाण का दाग म्हारी धरती पे होगा, जित मेरे बाबू का होगा, समझी? तू इसी अपनी बहू मानने वाली होंदी ना, तो आज यो दिन कोनी आवे रे। मेरे घर तै मेरा बाप भी, मेरी भाण भी चली गई, थारा कुछ नहीं बिगड़ रहा। लेकिन एक बात सुन लो कान खोल के, नू ना सोचियो कि और तन्ने ठा ले जाएगा, सब किमे रफा दफा। जे लोह के चणे नहीं चबाए ने, तो मेरा नाम भी प्रदीप नहीं। इसा बदला लूंगा, थारी सात पीढ़ी भी याद रखेंगी। तू के बालकां नै शिक्षा दे है? तेरा इस घर का ना ओड बड़ा ताला लाग जाएगा। इसमें आकटे जामेंगे, उन तै सिर्फ एक ए आवाज लिकड़ेगी, प्रदीप, प्रदीप, प्रदीप। हाथ जोड़े तै काम कोन चालै, इब तो सजा मिले ही मिलेगी, और वा सजा भी मैं तय करूंगा।